सैयद अहमद शाह पंहिंजी शाइरी में चवे थो, सिंध मुंहिंजी अमा, सिंध मुंहिंजी अमा, तुंहिंजी थञ जो कसम तोसां आहे वचन, तुंहिंजी हिकु सॾु करी 100 दफ़ा जी चवां। सिंध मुंहिंजी अमा, सिंध मुंहिंजी अमा। ही त हिकिड़ो आसिर, ही त हिकिड़ो आसिर, जे हज़ारे हुजनि मां त हिकु हिकु करे तो मथां वारियां। सिंध मुंहिंजी अमा, सिंध मुंहिंजी अमा। रत जो हर हिकु फुड़ो बि वाहे छॾियां, कर्ज़ तुंहिंजो तॾहिं बि न लाहे सघां। सिंध मुंहिंजी अमा, सिंध मुंहिंजी अमा। तुंहिंजा दुश्मन ॾिसां, तुंहिंजा दुश्मन ॾिसां, कंध तिनि जा कपियां, हकुलूं होशूअ जियां, पोइ करे मां विढ़ां। सिंध मुंहिंजी अमा, सिंध मुंहिंजी अमा। तुंहिंजा वण टिण सभई संग सावा ॾिसां, सभु सुखनि में हुजनि तुंहिंजा ॼावा ॾिसां। सिंध मुंहिंजी अमा, सिंध मुंहिंजी अमा। वक़्तु सिंध जे मथां अॼु अहमद शाह, लाट जंहिं मां ॿरे गीत अहिड़ो लिखां। सिंध मुंहिंजी अमा, सिंध मुंहिंजी अमा।